तुंहिंजे मिर्ग अखियुनि मूंखे क़ैद कयो, तुंहिंजे ज़ुल्फ़नि में थियो बंदि आहियां। तुंहिंजे मिर्ग अखियुनि मूंखे क़ैद कयो, तुंहिंजे ज़ुल्फ़नि में थियो बंदि आहियां। हिन केस जो ज़ामिन कोन मिलियो, आऊं आयो घुमी सॼी सिंध आहियां। नथो सम्झे सॼण सूंहं साक आहे, मुंहिंजी तोसां मोहबत पाक आहे। दिलि टोड़ी थो तूं टहकनि सां, ऐं धागे कचे जी तंद आहियां। तुंहिंजे मिर्ग अखियुनि मूंखे क़ैद कयो, तुंहिंजे ज़ुल्फ़नि में थियो बंदि आहियां। हिन केस जो ज़ामिन कोन मिलियो, आऊं आयो घुमी सॼी सिंध आहियां। दरख़्वास्त ॾिनमि कर केस भरी, न त क़ैद में वेंदुसि मुफ़्त मरी। मुंहिंजो साह रहियो आहे सुॾकनि में, हिते ॾींहुं घड़ियूं के चंद आहियां। तुंहिंजे मिर्ग अखियुनि मूंखे क़ैद कयो, तुंहिंजे ज़ुल्फ़नि में थियो बंदि आहियां। मुंहिंजो साह टंगियो तो सूरी आहे, मूंखे मारींदे पक पूरी आहे। मुंहिंजे मारण मां तोखे छा मिलंदो, ऐं माण्हू मस्तु मलंग आहियां। तुंहिंजे मिर्ग अखियुनि मूंखे क़ैद कयो, तुंहिंजे ज़ुल्फ़नि में थियो बंदि आहियां। तुंहिंजी फ़ौज हुस्न जी रेड कयो, मूंखां ज़ात ऐं नालो कोन पुछियो। मुंहिंजो नालो मोहम्मद बख़्श शहर निधो, ऐं ज़ात ऐं ॻाल्हि जो रिंद आहियां। तुंहिंजे मिर्ग अखियुनि मूंखे क़ैद कयो, तुंहिंजे ज़ुल्फ़नि में थियो बंदि आहियां। हिन केस जो ज़ामिन कोन मिलियो, ऐं आयो घुमी सॼी सिंध आहियां।